साला मीट खाए के बड़ा दिन से मन कइले बा। चलो सनाज के नाव से बकरे को चोरा के ले आवल जाओ, मीट खाए के बड़ा ही मन कइले बा। रियाज आवे ने आओ तन भैया रुक जो, टी-शर्ट निकाल के अब नहीं आओ पार्टनर। चल साले के नो से खोसी चाहे बकरी चुरा लाओ जाओ। आज बनी आज टंगड़ी पीस घिचली दऊ के आज। भैया रे ओने बकरी लौकत हौ। चल साले कोई में तो चुरा लाओ जाओ। हो दे। हां चल हो दे देखो दे बकरी बा। चल साले के चुरा लाओ जाओ वही लगे से। चल पार्टनर। हां देख साला हो दे चोरता। हई उठा ले बानी। पार्टनर चल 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 जल्दी हो पार्टनर। चाकू लिया जल्दी से। हाँ जल्दी आओ। साला चाकू हिती चुकी काहे ले रे और लमहर ना लउह। इतना लमहर बा अब कितना लमहर चाहिए। साला में धारू नहीं के तनको साला ऐसे छोट चाकू ले ऐसे लमहर ना लउह। भाइयो साला उसे ना काटा जतो, इतना चोक साला तूने ना छेनी से पिजा के लिए नहीं है मेकरा के। साला के पलटी करता चार गो पकड़ साला के देख कटा बानी चले क्यों रे। हां काट साला के। ए फिरोज हमर बकरी देखले बड़े भुला गइल बा। अरे चला बकरिया एक रे का रे। का जल्दी निकाल उन्हें निकाल जल्दी निकाल। ये फिरोज हमर बकरिया देख ले है। बैक साला हम तोर बकरी कहाँ देखनी हुए रे। देखना हमर बकरिया भुला गइल बा। साला तो हम जाए गांव में खोज ना हमरे से कते पूछे थे। साला देखा तो एक बकरी है। ए इस साला हमरे बकरी है, हमरे बकरी खेले बुझाते साला सफा। ना रे भैया हम ना चुरा लियो हुआ ये चुरा लो हुआ ना रे भैया हम ना चुरा ले लियो वो चुरा ले लो वो साला चुरा ले लो हम ना चुरा ले लियो साला गोर बाज गेलो अभी हमर। कौन चुरा ले रखा हमरा से मत कह। चल मुखिया जी लगे, मुखिया जी तोहर फैसला करिहन ठीक बा। चल साला अभी चल जल्दी। मुखिया जी प्रणाम। खुशी रह रहुआ रहते गांव में बकरी चोरी हो जाता देखिए हम चोर के पकड़ ले बानी। तार साला तोर दे इतना बढ़िया हो, तोर दे इतना बढ़िया हो, तू चोरी काहे करत रे। पैसे ना रहला पैकेट में तो का करी, मीट खाए के मन कइले रहला ख। हमारा गांव से तू बकरी चोरी कइले बड़े हैं। हमारा गांव से साला तू बकरी चोरी कइले बड़े। पुष्पराज मैं साला बकरी चोर को छोड़ेगा नहीं। तेरी झलक शर्फी